यीशु तेकर सेती हमर बर नइं मरिस ताकि हमन हो सकथन दू जगह के बीच में कहीं। उ तेकर सेती नइं मरिस ताकि हमन आइंदा पूर्ण असफल या बुरा हाल म झन रहेन, फेर पूरा विजयी घलोक झन होवो। अऊ मोर विचार ले बड़ झन कहूं बीच में फंस जाथे अऊ ओमे अतका परमेश्वर होथे कि आगू बढ़थे, पाछू नइं मुड़थे। फेर अतका नइं होथे कि आगू बढ़व। अऊ मोर बर ए बड़ जरूरी हे कि मैं जे संभव होए, ओ हिस्सा करंव अपन जीवन के बुलावा संग, ताकि लोग मन उ बन सके जे परमेश्वर ओकर से चाहत हे कि वो सब बने, उ सब कर सके जे परमेश्वर चाहत हे वो करे, अउ उ सब प्राप्त करे जे परमेश्वर ओला दे सके। हमन उ सब लेके बड़ उत्सुक होथे जे परमेश्वर देल चाहत हे। फिर हमन ला तैयार रहना चाही उ सब करे बर जे उ हमर से करवायल चाहत हे, अउ वइसने करे बर जइसे उ हमर से चाहत हे। हमन ला वास्तव में ध्यान नहीं देल चाही उ सब पाए ऊपर जो हमन ला देल चाहत हे, काबर कि उ एक ठन उत्पाद हे उ करे के जे उ हमर से करवायल चाहत हे, अउ वइसने बने के जइसे उ हमन ला बनायल चाहत हे। ओकर बर दबाव डाल पड़थे, कोशिश करना, डटे रहना, अउ समस्या के सामना करना, करत रहल पड़ना। अउ ई कोनो अइसे काम नहीं हे जो कोनो दूसर आप बर कर सकथे। ये काम आप ला खुद करेल चाही। आप लोग मन से एकर बारे में गवाही सुन सकथो कि ओहा अपन जीवन के कष्ट के विरुद्ध कैसे दबाव डाले रहिस। आप ऐसे लोग मन से सुन सकथो जेकर आज अद्भुत महान वैधानिक सेवकाई है कि ओमन ला कैसे दबाव डालना पड़े रहिस कठिन बरस अउ परिस्थिति में, जब ओमन ला गलत समझे जात रहिस। ये आप ला प्रोत्साहित करथे। फिर जब हमर संग वैसने होए, हर इंसान ला अपन आत्मा में डटे रहल पड़थे अउ परमेश्वर के हाथ पकड़ के कहल पड़थे कि मैं त्याग नहीं करहूँ, मैं हिम्मत नहीं हारहूँ, मैं वैसने बनहूँ जैसे आप मोर से चाहत हो परमेश्वर, उ सब करहूँ जे आप मोर से करवायल चाहत हो, अउ उ प्राप्त करहूँ जे आप मोला देल चाहत हो। का कोनो ए बात में आमीन कही भाई? परमेश्वर के महिमा नहीं होथे जब हमन विजय नहीं होथन। एकर ये मतलब नो है कि परमेश्वर हमन ला कम मया करथे। फिर देखा जाए तो हमन मसीह के चलत फिरत विज्ञापन बोर्ड हवन। जब लोग मन ऐसे जीवन देखथे जो रूपांतरित होए हे, विशेष रूप ले वैसे जैसे पहली ओ टूरी वीडियो ऊपर बोलत रहिस, लोग ओमन ला जानत रहिस, जानत रहिस वो कैसे रहिस अउ कैसने जीवन जियत रहिस, अउ ओकर बाद जब ओहा वैसने बुनियादी रूपांतरण देखे, उ लोग मन ला प्रभावित करथे। सो ई बड़ अहम है कि हमन मसीह ला कबूल करके खाली गिरजा जायल शुरू करेन अउ कुछ धार्मिक काम करेन अउ फिर हम कभो नहीं बदलेन अउ उ जीवन में विजयी नहीं पाएन। मोला सबसे महत्वपूर्ण चीज लगथे मोक्ष, फिर परिपक्वता, परमेश्वर में बढ़ना घलोक ज्यादा जरूरी है। जब आपके बचाव होथे, परमेश्वर आपके चेहरा ऊपर मुस्कुराहट लाथे। जब आप परिपक्व होथो, परमेश्वर के चेहरा ऊपर मुस्कुराहट आथे। आमीन। ठीक है, दबाव डाले के मतलब है कष्ट मन के विरुद्ध डटे रहना। हमन सबो के जीवन में दबाव होथे, हमन कह नहीं सकथन। इहाँ बैठे अलग-अलग लोग मन का सहन करथे। यदि हमर करा सबो करा जाके सर्वेक्षण करे के समय होए, त हमन ला सचमुच उ कुछ बात अविश्वसनीय लगही, जे ओमन जे इहाँ ई बखत है अउ एकर संग टीवी के दर्शक घलोक सहन करथे। फिर शुभ समाचार ई है कि परमेश्वर संग हमर पार हो सकथन और हमन ला बीच में कहूँ फंसे के जरूरत नो है, जिहाँ से हमन कभो नहीं निकल सकेन। तेकर सेती हमन ला बीच में से गुजरे के बारे में विचलित नहीं होयल चाही। बड़ घाव हमन लोग मन से पूछथन, "कैसे हो?" "मैं कष्ट से गुजरथो।" "एहसानमंद हो कि बीच से गुजरथो?" अउ कि आप कोनो ऐसे जगह नहीं फंसे हो, जिहाँ से कभो बाहर नहीं निकलो। कतेक ई बखत कुछ सहन करथे, बताओ। ठीक है, बताओ। सच कहो तो मैं घलोक सहन करथों, तो कष्ट के भावना, तो कष्ट के सामना करके ओकर से पार निकलना एक ठन बड़ महत्वपूर्ण सिद्धांत है, जेला समझना चाही। मोला प्रार्थना के शक्ति ऊपर यकीन है और मोला लोग मन बर प्रार्थना करना मयारू है। फिर मैं आप संग ईमानदारी से बताहूँ कि आप ला अपन हर उपलब्धि अपन पादरी या कोनो मितान ले नहीं मिलही। आप ला उ प्रार्थना संग थोड़किन कोशिश करेल होही। एकर मतलब ई है कि अक्सर जब कोनो आप बर प्रार्थना करथे, परमेश्वर आप ला नवा शक्ति देथे, वो आप ला नवा दृढ़ता देथे, वो हिस्सा करे बर जे आप ला करेल होथे। हमन परमेश्वर के सहभागी हवन, ओकर एक ठन हिस्सा है अउ हमर एक ठन हिस्सा है। मोला हमेशा ये कहना मयारू कि हमन ओकर हिस्सा नहीं कर सकथन अउ ऊ हमर हिस्सा नहीं करथे, तेकर सेती समझो कि ऊ कैसे काम करथे। अउ यदि हमन एला ठीक से करबो, तो जीवन में उपलब्धि मिलही। इच्छा करे से हमर कोनो लाभ नहीं होही। हमन ला इच्छा के जरूरत नो है, दृढ़ता के जरूरत है। डटे रहना चाही। परमेश्वर के वैसे बंदा बने ल चाही, जैसे बने योग्य पवित्र आत्मा हमन ला बलाए हे। हमन ला कष्ट से डरे ल नहीं चाही, हमन ला परीक्षा अउ मुसीबत ले डरे के जरूरत नो हे, हमन ला कठिनाई से घबराए ल नहीं चाही, कमजोर नहीं पड़े ल चाही। यदि हमन ला अपन उपलब्धि बर कुछ देर इंतजार करे ल पड़े, हमन ला खाली ज्यादा दृढ़ होए के जरूरत हे। मोर प्रार्थना है, पवित्र आत्मा आप ला ई हफ्ता पवित्र दृढ़ता ले भर देवय अउ आपके आत्मा में एक ठन आगी भर देवय, ताकि आप अपन दिल के गहराई में जान लेवव कि चाहे ओमे कतेक भी समय लगय अउ ओ कतका भी कठिन होय, आप वैसे बन के रहू, जैसे परमेश्वर चाहत हे कि आप बनव। आमीन। अंगूर ला दबाए से शराब बनथे। बाइबल में अक्सर शराब शक्ति के प्रतिनिधित्व करथे। उदाहरण बर, मत्ती म लिखे हे कि हमन नवा शराब ला पुरान मस्क मन म नइ डाल सकथव। मोर विचार ले, ई बात करत रिहिस नवा जन्म, नवा स्वभाव अउ नवा सृष्टि के। लोग मन ला ई संदेश दे रहे हूँ मैं कि यदि आप ई नवा जीवन जिए वाले हव, तो आप ला पुराना तरीका ले आजाद होए ल पड़ही। शराब बाइबल में कतेक जगह पर शक्ति के भी प्रतीक है। तेकर सेती आपके जीवन में बिल्कुल शक्ति नहीं होही, यदि आप दबाव डाले बर तैयार नहीं होहू। वैसने जैसे अंगूर ला यदि दबाए ना जाए, तो ओकर से कभो रस या शराब नहीं बनथे। हमर जीवन में हमेशा कभो शक्ति नहीं होही, यदि हमन दबाव डाले बर आत्मिक मांसपेशी नहीं बनही। जब आप ला अपन विश्वास इस्तेमाल करे पड़थे, त ओमे वृद्धि होथे। जब चमत्कार के जरूरत होए पर आप त्याग नहीं करथव, तो अपन जीवन में परमेश्वर के वफादारी देखे ल शुरू करथव। आगू घाव आप ला चमत्कार के जरूरत होए, त वो आप ला विश्वास करे बर बड़ दबाव नहीं डाले ल पड़थे, जतका पाछू घाव पड़े रिहिस। जब मैं तुमन ला दबाव डाले बर कहिथों, मोर मतलब शारीरिक दबाव नहीं है। मैं शरीर के काम मन में पड़ के अपन बल ऊपर कुछ उपलब्ध करे के बारे में नहीं कहथों। मैं परमेश्वर के आत्मिक दबाव डाले के बारे में बात कर रहे होथों, जिहाँ हमन दिल के गहराई में एक ठन फैसला कर लेथन। आप अपन आत्मिक मन में फैसला करथव कि परमेश्वर संग अंत तक जाहूं, अंत तक जाहूं। का इहाँ कोनो दृढ़ है? का आप ह फैसला करे हव कि आप परमेश्वर संग अंत तक जाए वाले हव? अंत तक जाए वाले हव? मोर प्रबल इच्छा है कि मैं फैसला के समय परमेश्वर करा खड़ा रहूं। मैं वो सब काम पूरा करे वाले हूं, जे आप ह मोला करे बर दे रहे हो। मैं ह ऊ खत्म करे हूं, जेकर बर आप ह मोला बलाए रहे हो। मैं ऊ थोड़किन से या ओकर एक ठन हिस्सा ला नहीं करे ल चाहत हूँ। मैं ऊ सब पूरा करे ल चाहत हूँ, जे परमेश्वर मोला करे बर दे है। अउ मोर विचार है, आप घलोक यही चाहत हो। अतीत एक ठन चुंबक के जैसे है, हमन ला पाछू डहार खींचे के कोशिश करथे। यीशु हमन ला हमेशा आगू ले जाए के कोशिश करथे। बाइबल में लिखे, यीशु ऐसे गिरजा बर लौट के आवत हे, जेकर ऊपर कोनो दाग, धब्बा या सलवट ना होए। आप ला पता है ना, अपन कपड़ा ले सलवट कैसे हटाथन, ओकर ऊपर प्रेस करके। अउ बड़ घाव जीवन में परमेश्वर हमर ऊपर दबाव पड़े ल देथे, ओ कष्ट के द्वारा जे हमर विरुद्ध आथे, ओमन चाहथे हमन ओकर विरुद्ध दबाव डालेन, काबर कि ई हमर से सलवट दूर करथे, ई हमर वैसे इंसान बने म मदद करथे, जैसे परमेश्वर चाहत हे कि हमन बनेन। आओ देखन मत्ती 7 आयत 13 अउ 14। मैं बड़ा एहसानमंद हूँ कि आप ह आए बर समय निकाले, अउ मोला आप ऊपर गर्व है कि आप समय निकाल के आए परमेश्वर के वचन ला सुने बर, अउ कतेक झन ह पूरा हफ्ता के अंत तक यहाँ रहे के व्यवस्था करे हे, अउ मैं जानथव दिल म कि आप ला एकर फल पक्का मिलही। आप ला समय के ए पूंजी लगा के जीवन म आत्मिक फल जरूर मिलही। सो आप ला बधाई होय सही काम करे बर। कुछ लोग मन ह आप संग आए के वादा करे रिहिस, फेर ओ पाछू हट गिस, ओकर ऊपर दबाव रिहिस अउ ओह माड़ी टेक दिस। तेकर सेती ओ दुखी रही आगू हफ्ता, अउ ओकर आगू हफ्ता, ओकर भी आगू हफ्ता, ओकर भी आगू हफ्ता। फिर आप ह हर विरोध के बावजूद कोशिश करेव, जेमे ट्रैफिक अउ दूसर चीज रहिस, अउ आप इहाँ आयव, अउ आप ला ओकर फल पक्का मिलही भई। मत्ती 7:13-14 में एक ठन संकरा अउ एक ठन चौड़ा रद्दा के बारे में लिखे हे। फिर मैं पढ़ के सुनाना चाहत हूँ विस्तारित बाइबल में का लिखे हे। ई वचन म, सकरा दरवाजा ले प्रवेश करव, काबर कि चौड़ा है उ दरवाजा अउ चाकल है उ रद्दा, जेन विनाश ला पहुंचाथे, अउ बड़ झन जे ओमे प्रवेश करथे। बुनियादी तौर पर चौड़ा रद्दा आसान होथे। चौड़ा रद्दा ऊपर जाए बर आपके आत्मिक साहस के जरूरत नो होथे। चौड़ा रद्दा ऊपर आप ला बड़ा कन संगवारी मिलथे, आपके सामने कोनो कठिनाई नहीं होथे, कोनो दबाव नहीं, कोनो चुनौती नहीं। उहाँ न खाली समय आप बर जगह होही, फेर आपके पूरे शरीर बर घलोक जगह होही। आप उ चौड़ा रद्दा ऊपर रह सकथो। अब देखो तो सच त ई है कि आत्मिक परिपक्वता के बिना हमन सफर के आनंद नहीं ले सकथन, जीवन के आनंद नहीं ले सकथन। ये असंभव है, मैं अपन आनंद नहीं ले सकत रहूं जब तक चालाकी ले सबो ऊपर नियंत्रण करे के कोशिश करत रहूं, हर रविवार गिरजा जात रहूं और ये करना ठीक है, मैं अनुग्रह द्वारा मोक्ष के बारे में जानत रहूं, फिर मैं जीवन का आनंद नहीं लेत रहूं। मैं आत्मध्यास से भरे रहूं, हर घाव अपन इच्छा पूरा ना होए पर नाराज होत रहूं, अपन अलावा कोनो दूसर बर नहीं जियत रहूं, अउ सचमुच दूसर कोनो के परवाह नहीं करत रहूं। ये असल मसीहत नो है। मैं धार्मिक रहूं, फिर मोर परमेश्वर संग बिल्कुल गंभीर चाल नहीं रहिस। यदि आपके परमेश्वर संग गंभीर चाल होए, त आप जेकर विरुद्ध दबाव डाले के जरूरत होथे, डाले बर तैयार हो, ताकि आप ला वो नतीजा मिले, जे आप चाहत हो। काबर कि सकरा है उ फाटक, वचन 14, अउ मोला उ मयारू है, जो विस्तारित बाइबल में लिखे, सकरा है उ रद्दा, जे जीवन ला पहुंचाथे, अउ थोड़किन है, जो ओला पाथे। बने होही कि मैं आप संग ईमानदार बन के आपके बताऊं कि यदि आप सचमुच बने ल चाहत हो, जो परमेश्वर चाहत है, बने होही आप विरोध के आशा करो। फिर सुरता रखो, आप बर सब आसान होना जरूरी नो है। आप ला पवित्र आत्मा ह कठिन चीज बर अभिषेकित करे है। हमन ला परमेश्वर ह कठिन चीज मन बर अभिषेकित करे है, अउ हमन विजेता ले बढ़ के हवन। हमन लड़ाई शुरू होए से पहले जान सकथन कि हमन ओला जीत लेबो, यदि हमन मसीह ऊपर दृष्टि टिकाए रखबो। आमीन। वो महिला जेला 18 बरस ले खून जाए के समस्या रहिस, ओहा डॉक्टर ऊपर सब खर्च कर डारिस, फिर चंगा नहीं होइस। ओहा सुनिस कि यीशु आए वाले हे, अउ बाइबल में कहे हे कि उ भीड़ ला पार करे के कोशिश करत रहिस, सबो झन ला हटा हटा के। अउ सबो झन ह कहिस, "ओमन ला परेशान झन करो, एला दूर हटो, पाछू जाओ, जैसे हो वैसने रहो।" फिर उ भीड़ के विरुद्ध दबाव डालत रहिस, ताकि उ कोनो तरह ओकर कपड़ा ला छू लेवय। हमन ला दर्द के भावना के बावजूद दबाव डायल पड़थे। मोर काली रात एकर बारे में सिखाए के इरादा है। हमन ला कैसे भावना के विरुद्ध दबाव डालना है, हमन ला महसूस होथे, नहीं महसूस होथे, होथे, नहीं होथे, नहीं होथे, होथे, सोचथो, महसूस करथो, सोचथो नहीं, अउ महसूस करे ल चाहथो, फिर महसूस नहीं होवत हे। अउ ये चलत रहिथे, तेकर सेती आप ला ये पक्का करे ल चाही कि आप काली इहाँ जरूर आओ अउ भावना द्वारा जिए वाले अपन सबो पहिचान वाले मन ला संग लेके आओ। अपन पहिचान के सबो लोग मन ला, जेला भावनात्मक समस्या है, अउ ओमन ला जेकर भावना ले जल्दी ठेस पहुँचथे, अउ जे 20 बरस पहिली होइस कोनो बात बर नाराज हे, अउ चलो भाई, आगू बढ़ के अपन जीवन में कुछ विजय प्राप्त करो। आमीन। हमन ला बड़ अकन चीज के विरुद्ध दबाव डालना है, अउ ओमे हर एक एक चार भाग के श्रृंखला हो सकथे। फिर मैं सबो ऊपर प्रचार करे के प्रलोभन के विरोध करहूं, अउ कुछ चीज के विरुद्ध जरूर करहूं भाई, जेकर विरुद्ध आप ला दबाव डाले होही। ठुकराए जाना एकर एक बात है। जब परमेश्वर मोला सेवकाई बर बलाइस, मोला ठुकराए गे रहिस, बुनियादी रूप ले अपन सबो पहचान वाले द्वारा गिरजा छोड़े बर कहे गे, सबो मितान गंवाए, अउ बड़ कठिन समय रहिस मोर बर। कतेक आसान रहिस त्याग करना अउ आसान रद्दा अपनाना। फिर यदि मैं ऐसे करते हूँ तो आज यहाँ नहीं होते हूँ। मैं नहीं चाहते हूँ अपन जीवन के अंत तक पहुँच के पाछू देख के कहूँ, "काश मैं हा ऐसे करे होते, ना जाने का होए होतिस यदि मैं नहीं करे होते हूँ।" मैं नहीं चाहत हूँ बूढ़ा होए पर मोला पछतावा होए। मैं जाने ल चाहत हूँ, मैं विश्वास करके आगू बढ़े रहूँ अउ कोशिश करे रहूँ, जे मोला विश्वास रहिस, परमेश्वर मोला मारे बर कहे रहिस, अउ ई कि मैं साहसी अउ निडर रहूँ, अउ मैं उ सब जीवन के बने उपयोग करे रहूँ। धोखा, त्यागे जाना, माफ नहीं करना, नाराजगी, अपन ऊपर दया, ई मोर बर कठिन रहिस। बदला चाहना, बड़ कठिन होथे जब कोनो आपके दिल दुखाए हो, आप ओकर से बदला लेल चाहत हो, फिर परमेश्वर आपसे अपन प्रतीक्षा करे बर कहे, ओकर बर प्रार्थना करो, आगू बढ़ के आशीष दो। मोर बात सुरता रखो, ओकर बर बड़ कोशिश करे ल पड़थे। कठिन हालात, कष्ट, परेशानी, अपन बारे में सोचना, ईर्ष्या करना, कतेक घाव हर दिन गुजारे बर बड़ दबाव डाले ल पड़थे। जीवन आजकल बड़ कठिन हो गए हे, बड़ तनाव हे, काम के बड़ बोझ अउ जिए बर बड़ अकन पैसा के जरूरत हे। जीवन कतेक घाव बड़ कठिन हे। अउ कतेक घाव समय के ऐसे दौरा आथे, जिहां हमन ला परिस्थिति के विरुद्ध दबाव डाले ल पड़थे, हमन ला दबाव डाले ल पड़थे, हिम्मत हारे के इच्छा अउ हताशा अउ निरुत्साही लोग मन अउ परमेश्वर ले निराशा के विरुद्ध हमन ला दृढ़ रहना है कि हमन हिम्मत नहीं हारबो। मैं यहाँ खड़े होके रात भर आप ला कहानी बता सकता हूँ अपन जीवन में से, जब तक मोला दबाव डाले ल पड़े रहिस। फिर मैं आपसे खाली तीन बात के जिक्र करहूँ ताकि आप पहचान सको अउ ओकर बाद अपन जीवन के उ पक्ष मन के पता लगा सको, ई बखत जेमे से आप ला विजयी होना है। काबर कि मैं कहत हूँ कि आप सबो के ऐसे पक्ष है, यहाँ हाजिर सबो झन के ऐसे पक्ष है ई बखत। चाहे आप अपन जीवन ले बड़ खुश होत हो, फिर कुछ पक्ष जेमे आपके विरुद्ध कुछ आवत है, कुछ जेमे बढ़े के परमेश्वर आप ला चुनौती देवत हे, अउ आप ला कोशिश करे ल पड़थे। हिम्मत हारे के बजाय आप ह मोर गवाही सुने होहू, यदि आप मोर प्रोग्राम अक्सर देखत हो। मोर ददा कतेक बरस तक मोर यौन शोषण करत रिहिस, मोर दाई ह जानत नइ रिहिस कि ओकर से कइसे निपटे ल चाही, सो उ नइ निपटिस, सो ओ ह मोला आहत करिस अउ मोर शोषण करिस। मोर दाई ह मोला ठुकराइस, मोर पालन पोषण लापरवाही अउ रूखापन ले करे गिस। मोला बाद म ओकर कारण बड़ समस्या होइस। मैं ह अपन से मिले वाले पहिली नौजवान ले बिहाव कर डालेंव, चाहे वो दिल में जानत रहेंव कि ऐसे करना गलत रहिस। फिर मोला डर रहिस कि कोनो मोला नहीं चाही, तो मैं 18 के रहेंव, जब वो 19 के रहिस अउ हमन बिहाव करेन। वो भयानक सपना 5 बरस चलिस। बिहाव के टूटे पर मोर एक बच्चा रहिस, जेकर नाव मैं डेविड रखेंव, अउ वो 9 महीना के होइस, तो मैं ह डेव ले मिलेंव। का परमेश्वर के कोनो योजना रहिस? अउ यदि डेव ह सहन नइ करे होतिस हमर बिहाव के उ शुरू के बरस में, मैं नइ जानथंव ओला कतका बरस लगिस ई महसूस करे म कि मोर से बिहाव करना सार्थक रहिस। फेर ई जानथंव कि बड़ अकन लगे होही। मैं नइ समझथंव कि 1 या 2 बरस लगे होही कि पहिली 3, 4, 5 बरस बड़ कठोर रहिस, ओकर बाद मैं ह थोड़किन सुधरे के कोशिश करेंव, फेर वो बड़ धीरे होत रहिस। मोर मतलब बड़, तेकर सेती आज मैं एहसानमंद हूँ कि वो कोशिश करत रहिस अउ ओहा हिम्मत नइ हारिस अउ मोर संग बने रहिस शुरुआत से लेके अब तक। आमीन। अब डेव अउ मोर बिहाव होय 45 बरस हो गे हे, सो उ बड़ समय से मोर संग बने हे। अउ कोशिश करथे भई कि मैं आप ला खाली प्रोत्साहित करे ल चाहूँ कि यदि आपके जीवन म कोनो हे, ई बखत जेला त्यागे के आप ला लालच होवत हे, खाली तेकर सेती त्याग झन करो। काबर कि ओ करना आप बर सबले आरामदेह हवय, ये आश्वस्त करो कि आप परमेश्वर करा जाके कह सको, "परमेश्वर, मैं त्याग करना चाहत हूँ।" का आप तैयार हो कि इंसान ले पीठ मोड़ लेव अउ त्याग कर देव? मोर संग कुछ ऐसे झन मन ह घलो काम करत हे, जेला मैं सचमुच काम से निकाले ल चाहत रहेंव भई, ये कहि के कि इहाँ ले निकल जाओ भई, निकल जाओ अउ जाके कुछ अउ काम करो। हमन इहाँ नानकुन मसीही मन के पालना नइ चलावत हन। अउ परमेश्वर ह बड़ घाव मोर से कहे, "उ लोग मन से निराश झन हो, उ लोग मन ला झन निकालो।" तेकर सेती हमन दबाव डालेन अउ समस्या ले निपटत रहेन, अउ ओमे से कुछ हमर चोटी के अगुवा बने हे। आप नइ जानत हव, परमेश्वर का कर सकथे कोनो दूसर संग, यदि आप संग बने रहू। अउ ओकर बर एक ठन उदाहरण बनेल जारी रखहू। हमन सबो परमेश्वर द्वारा इस्तेमाल करे जायल चाहत हन। फिर का ई सच है? का आप सचमुच एक ठन सेवकाई चाहत हो? देखो, हमन परमेश्वर ले विनती करथन कि वो हमन ला बताए हमर सेवकाई का है अउ हमर बुलावा का है। हमन परमेश्वर द्वारा इस्तेमाल करे जाना अउ लोग मन के मसीह द्वारा अगुवाई करे ल चाहत हन। फिर हमन पापी मन के एती ओती नइ रहे ल चाहत हन। हमन कोनो ऐसे झन संग नइ रहल चाहथन जिहां आराम ना होय। हमन सचमुच कोनो अइसन संग नहीं रहल चाहथन जे हमन ला हर समय उत्साहित अउ आनंदित महसूस ना करे। तेकर सेती हमन ला समझना है कि मसीही के तौर पर हमन ला थोड़किन दृढ़ता के जरूरत है अउ थोड़किन आत्मिक शक्ति प्राप्त करके कहना है कि मैं ह परमेश्वर संग अंत तक रहे वाले हूँ। मैं यहाँ खाली खुद ला खुश करे बर नहीं हूँ। परमेश्वर आप ला आशीष दिही अउ वो आपके देखभाल करही। फिर कतेक मौका आही जब आप ला तैयार रहेल होही। डेव कहिस कि हमर बिहाव के कुछ शुरू के बरस में वो बाहिर जाके गाड़ी में बैठ के रोत रिहिस, बड़ रोतिस। फिर वो जानत रिहिस कि परमेश्वर नहीं चाहत रिहिस कि वो मोला छोड़े। मैं नहीं जानत रहूं मोर का समस्या है, मैं जानबूझ के वैसने नहीं करत रहूं। मैं एक घायल अउ दुखी इंसान रहूं भाई, अउ मोला कोनो ऐसे के जरूरत नहीं रिहिस जे मोर आगू शुभ समाचार के प्रचार करतिस, फिर ऐसे के जे मोर करा ओला जीतिस, ऐसे के जरूरत रिहिस। आमीन। सो आप ह प्रोत्साहन लेके एकर संग जे चाहे कर सकथव। कुछ शायद निराश है, काबर कि ओमन सोचे रहिस कि आज वो वहाँ आही तो ओमन ला परिस्थिति से निकले के बहाना मिलही, जेमे ओमन हवन। कतेक मौका होथे जब कुछ चीज सुधारे नहीं जा सकथे, ओकर मतलब नहीं हो सकथे, ओकर मरम्मत नहीं हो सकथे। 22 बरस की उम्र में मोर तलाक होए रहिस, अउ ऐसी स्थिति नहीं रहिस जेला सुधारे नहीं जा सकथे। मैं ऐसे इंसान ले ब्याह करे रहे हूँ जे ना खाली चोर रिहिस, बल्कि गुनाहगार घलोक, फिर कामचोर घलोक, मतलब ऊ समस्याग्रस्त रिहिस। अउ मोर ऊ परिस्थिति ले निपटना जरूरी रिहिस। सो कतेक मौका होथे जब हमन ला कोनो मितानी तोड़ेल पड़थे, कतेक मौका जब हमन ला संबंध तोड़ेल होथे, फिर हमन आसानी ले भाग निकलथन। कतेक झन आज मोर से सहमत होही कि हमन आसानी ले हार मान जाथन? का होही यदि हमन सचमुच करेल शुरू करबो जे दूसर इंसान बर बने होही भाई? कोनो बात नो है भाई, यहाँ ले जाओ झन, मैं रात भर एकर ऊपर नहीं बोलूं। फिर का होही यदि हमन सचमुच कहिबो कि परमेश्वर, मैं वो नहीं करल चाहत हो जे मोर बर बने है? चलो भी सुनो भाई, मैं आपके द्वारा इस्तेमाल होल चाहत हूँ, सो मैं वो करेल चाहत हूँ जे आप मोर से करवाल चाहत हो, अउ मैं करेल चाहत हूँ जो इंसान बर बने होए। सुरता रखो, वो दूसर इंसान बर बने नहीं होथे। यदि आप ओला अपन निरादर करेल देवत हो, शोषण करेल देवत हो, दुर्व्यवहार करेल देवत हो, फिर हमर संबंध तोड़े के बड़े कारण ई है कि हमन बेआरामी महसूस करथन। वो इंसान हमन ला हमेशा आनंदित अउ उत्साहित महसूस नहीं करवाथे, हमन ला खुश नहीं कर रहे होथे, ते अब मोला बिल्कुल खुश नहीं करथो। कोनो दूसर ला अपन आनंद के जिम्मेदारी देल बंद करो, अपन ला खुश करो। दूसर उदाहरण है मोर अपन समस्या के सामना करना, ओकर से दूर भागे के बजाय। बहुत बढ़िया। मैं कहा तो दूसर उदाहरण, मोर अपन समस्या के सामना करना, ओकर से दूर भागे के बजाय। आसान नहीं रिहिस। कतेक झन के जीवन में समस्या है। मैं हा एक महिला से बात करें अउ ओहा बताइस कि मोर सेवकाई अउ गवाही ले प्रोत्साहित होके ओहा अपन समस्या के सामना करेल शुरू करिस। ओहा कहिस, "मोर घलोक वइसने अतीत रिहिस, जइसने आपके रिहिस।" देखो, या तो आप चीज मन से दूर भागथो अउ दूसर मन ऊपर दोष लगात हुए जीवन बिता सकथो, या समस्या के सामना कर सकथो अउ ओकर बर दबाव डाल पड़थे। जब भी आप कोनो चीज के विरुद्ध दबाव डालो, तो आपके विश्वास म वृद्धि होही, आपके आत्मिक स्तर बढ़ जाही, आप परमेश्वर ला बने जाने लगथो। मोर ई बांह मन में ऊपर मांसपेशी है, चाहे आप ला पता हो या नहीं हो, आप जांच लेव। वो मोला कैसने मिलिस? जिम में बेंच प्रेस करके। वो वर्जिश ले मोला मांसपेशी मिले हे। हमन ला मांसपेशी नहीं मिलथे, खाली निष्क्रियता ले। मैं हा जाके वर्जिश करे हों, तभी मोला मांसपेशी मिलिस। बैठे रह के और रोए से और कोनो दूसर से आपके समस्या हल करे के आशा करके। आज मैं आपसे दबाव डाले और कोशिश करे के बारे में बात करत रहे हूँ, और मोला पता है कतेक घाव ओकर बारे में सोचना सबसे उत्साहजनक नहीं होथे। मैं प्रोत्साहित करेल चाहूँ, उ करेल सार्थक होथे जब हमन उ चीज से मुक्ति पा लेथन जेकर से निपट रहे होथन। मैं प्रोत्साहित करेल चाहूँ कि हिम्मत झन हारो, परमेश्वर कुछ नवा काम करथे अउ उ चाहथे आप ओकर बर दबाव डालो। दुश्मन आप ला अतीत में रोकेल रखेल चाहथे, फिर परमेश्वर चाहथे आप नवा डहार बढ़ो। आज एक समर्पण करो कि आप कभो हिम्मत नहीं हारहू, कभो त्याग नहीं करहू। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया मा सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।